जय जगन्नाथ बंधुगण मो चैनल को आपण मानकु बहुत बहुत स्वागत। बंधुगण आसंतु आमे आजी रज पर्वर कहानी विषय रे जानिबा। जय जय वसुंधरा माता धरित्री, तुम पाई हृदयरु कोटि प्रणति। 12 मासे 13 पर्व हुए तो पाई, सेथि मध्ये रज पर्व सार अटई। परब मध्यरे रज भारी नियारा, सते नुआ नुआ दिसे दुनिया सारा। अपूर्व चमक खेले धरणी देहे, रंगी रंगी दिसी केड़े मन को मोहे। रज पर्व कथा एबे गाइबी बोली, शुणिबे उड़िया निश्चय मने भाबिली। आषाढ़ मासर वर्षा आगमन रे, सेही वर्षा पानी माटी उपरे झरे। मेघ आउ माटी सह मिलन हुए, तेणु माटी रज स्थला से दिनु हुए। बारण करिण माटी खंडन काम, 3 दिन माटी पाई थाए विश्राम। ब्रज जन क्षमता जे माटी को मिले, नाना जाति किसमर फसल फले। रज 3 दिन पिठा मिठा पणारे, घरे घरे भासु थाए मौछु करे। प्रथम दिनटी हुए पहिली रज, झिय बहु मानंकर केड़े मौज। द्वितीय दिनटी हुए रज संक्रांति, ओडियांक मन हस उल्लासे माती। तृतीय दिनटी थाए अंतिम दिन, एही दिन हुई थाए धरणी स्नान। शिलपुआ एक नेई पीढ़ारे थुई, हलदी कनारे ताकू गुड़ेई देई। सिंदूर कजल देई करी पूजन, कलश आंब डाल करी स्थापन। क्षीर रे कराई बसुमती को स्नान, माटी मा पाई रखी भक्ति सम्मान। शुद्ध स्नान परे माटी सुजन क्षम, निजे शस्य श्यामला जे करे धारण। धन्य आम ओडियांक पर्व पर्वाणी, हसी उठु थाए सदा माता भगिनी। जागे जागे लगी थाए रजर दूली, डंगा दूली पटा दूली भेली की भेली। रज गीत गाई गाई मन उड़ेई, झिय माने बुलु थांती संगत हुई। सांग मेले झुलुथिबी कुआरी झिए, कल बयस मन उड़ी बहाए। किए कहूथिब सखी चुगुली खाई, बर खोजा हुइलाणी तहरी पाई। किए कहूथिब मोर आसीब बर, आर बरसकु जीवी मु साइसु घर। झिय जनमटा परा पर घरकू, किए से टाळिब विधातार नीतिकू। माटी परी परा एही झिय जनम, सारा जीवनटा हेउ थाए दहन।
ଦୁନିଆକୁ ଦେଇଥାଏ ଅମୂଲ୍ୟ ଦାନ। ପେଟ ଚିରି ଦାନ କରେ ନୂଆ ଜୀବନ। କୋମଳ ସରଳ ସତେ ଝିଅଙ୍କ ମନ। ପିଲାବେଳୁ ବାପାର ସେ ଅମୂଲ୍ୟ ଧନ। ଝିଅଟିଏ ଥିଲେ ସିନା ପର୍ବପର୍ବାଣୀ। ଝିଅ ବିନା ଘର ହୋଇଥାଏ ମଶାଣୀ। ବାପ ଘରେ ହସି ଖେଳି ଦିନ କଟାଏ। ଭାଇ ସାଥେ କେତେ ମିଠା ଝଗଡ଼ା ହୁଏ। ରଜ ଆସିଗଲେ ସଜବାଜ ଚାଲିବ। କେତେ କୋଳାହଳେ ଖାଲି ଘର କମ୍ପିବ। ଭାଇ ଆଣିଥିବ କିଣି ସୁନା କଙ୍କଣ। ବାହାଘର ହେଲେ ତାକୁ ଦେବ ସେଦିନ। ନୂଆ ନୂଆ ଚୁଡ଼ି ନୂଆ ମାଳିକୁ ପିନ୍ଧି। ନୂଆ ଶାଢ଼ୀ ପିନ୍ଧି ଝିଏ ହୋଇବେ ଛନ୍ଦି। ପାଦରେ ଅଳତା ପୁଣି ନୂଆ ପୋଷାକ। ଝିଲିମିଲି ସଜବାଜ ଦୁନିଆ ଯାକ। ପୁଚି ଖେଳ ସାଥେ ପୁଣି କାଚ କଉଡ଼ି। ଜଣା ପଡ଼ିବନି ଦିନ ଯିବ ଯେ ଗଡ଼ି। ପୁଅମାନେ ଖେଳୁଥିବେ ବାଗୁଡ଼ି ଖେଳ। ପିଠା ମିଠା ଖାଉଥିବେ ବେଳକୁ ବେଳ। ଗାଁ ଛାଡ଼ି ଯେଉଁମାନେ ସହରେ ଥିବେ। ରଜ ପର୍ବ ଆସିଗଲେ ତହିଁ ଫେରିବେ। ସାରା ଘର ଗହଳିରେ ଫାଟି ପଡ଼ିବ। ପରସ୍ପର ମଧ୍ୟେ କେତେ ମଧୁର ଭାବ। ନୂଆ ବୋହୂ ବାପ ଘରୁ ଭାର ଆସିବ। ଫେଣି ଗଜା ରସଗୋଲା ଜିଲାପି ଥିବ। ବୁନ୍ଦିଆ ମିଠେଇ ପୁଣି ଲବଙ୍ଗୀ ମିଠା। ଆମ୍ବ ପଣସକୁ ପୁଣି କାକେରା ପିଠା। ପୋଡ଼ ପିଠା ବାସୁଥିବ ସାରା ରାଇଜ। ବିରି ଚକୁଳିକୁ ଖାଇ କରି ମଉଜ। ମାମୁଁ ଘରେ ଆଡ଼େ ଯିବେ କୁନି ମାମୁନି। ସିପୁନୁ ବାପୁନୁ ବଣ୍ଟି କୁନି ଝୁମୁନି। ମାଇଁ କରି ରଖିଥିବେ ବିରି ଚକୁଳି। ଡାକୁଥିବେ ଆସ ମୋର କାଇଁଚ ମାଳି। ମାମୁଁ ରଖିଥିବେ ନୂଆ ସୁନ୍ଦର ଜାମା। ସେଇ ଜାମା ପିନ୍ଧି ଖେଳି ଫୁଲ ଝୁଲଣା। ଗେହ୍ଲେ ଗେହ୍ଲେ ଆଇ କେତେ ଥଟ୍ଟା କରିବ। ପାକୁଆ ପାଟିରେ ପାନ ଚକେଇଥିବ। ଅଜା ସାଥେ ନାତିଆର ଭଲ ପଟିବ। ଅଜାଠାରୁ ରାଜା ଗପ କେତେ ଶୁଣିବ। ରଜ 3 ଦିନ ଯାକ ଲାଗେ ଉତ୍ସବ। ସୁଖ ସମୃଦ୍ଧି ବଢ଼ାଏ ଏହି ପରବ। ଓଡ଼ିଶାର କୋଣେ କୋଣେ ହୁଏ ପାଳନ। ଆବାଳ ବୃଦ୍ଧ ବନିତା ଆନନ୍ଦ ମନ। ସବୁ ପରବଠୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ରଜ ପରବ। ପ୍ରକୃତିକୁ ଉପହାର ଦିଏ ଦଇବ। ଧନ୍ୟ ଲୋ ଧରଣୀ ମାତା ଧନ୍ୟ ତୋ ଶକ୍ତି। ତପ୍ରତି ହୃଦୟେ ଥାଉ ମୋ ଭକତି। ସହନଶୀଳ ଗୁଣରେ ତତେ କେ ଜିତେ। କେତେ କବି କରୁଥାନ୍ତି ବର୍ଣ୍ଣନା ତତେ। ସବୁ କିଛି ଦେଇ ଆଜି ହୋଇଲୁ ତ୍ୟାଗୀ। ଛାତି ପତେଇ ରଖିଛୁ ଆମରି ଲାଗି। ସ୍ନେହ ପ୍ରେମ ବନ୍ଧୁତାର ରଜ ପରବ। ରଜ ପର୍ବ କୋଟି ଓଡ଼ିଆଙ୍କ ଗରବ।
बंधुगण भूल थिले क्षमा करिवे। वीडियो भल लगी चैनल को लाइक सब्सक्राइब करने को भूलिए नहीं। कमेंट रे जय बसुमाता बोली अवश्य लिखिदेवे।